पी मलिक म्यूजिक की नई प्रस्तुति, पी मलिक। यू घूंट मारणिया बहुत स्याणा हो है। घूंट मारणिया 24 घंटे जुगाड़ में रहेगा। ज्यूं ज्यूं सांझ होंदी चली जाएगी, गाम की फिरणी पे भीतरले काने कोई रिश्तेदार फेट ज्या और फेट ज्या, काम बांध लिया होए। वो एक जुलाना मंडी में आ गया। माणस घणा बढ़िया घूंट की आदत थी, घूंट मार ली अर गैर बखत हो गया, अंधेरा हो गया। घर तै बीरबानी का फोन आया, अक कित सै? अक जुलाने जा रहा हूँ। उड़ै गोबर खा है? अरे भैंस ब्यान लाग री, माण पाण हो री, बिरान हो री, किस्ती बुला के ल्याऊं, तन्नै शर्म नहीं आंदी? अर जै न्यू धक्के खाणे दे रहे, क्यों दुआरा बसाओ था? एक सांस में 50 कहेगी, अर हक भी था बेचारी का। उसने सोची के आज तो जांदे माहौल खराब होगा, घर का पड़ोसी देखेंगे। घणा स्याणा था। जुलाने ते दिमाग सेट कर लिया, 50 का नोट न्यारा काढ के ऊपरली गोज में घाल लिया अर अपणे घरां चल्या गया। भीतर बड़्या अर वा सीधी आई, बोल्या ही नहीं, पहले 50 का नोट काढ लिया। न्यू बोल्या, ले फेर लड़िए, पहले 50 का नोट पकड़। अक यू क्यां का है? न्यू बोल्या, थारे गाम का सतबीर फेट्या था। न्यू बोल्या, फेर लड़िए, ले 50 रुपये पकड़। 50 रुपये लेके न्यू बोली, अक ये क्यां के हैं? न्यू बोल्या, थारे गाम का सतबीर फेट गया, उससे ती तो वार लाई। न्यू बोली, फेर घरां कोन ल्या, घरां कोन आया? न्यू बोल्या, रात नै पाणी का ओसरा है। फेर किमे चाह पाणी प्याया, और चाह पाणी प्याण में तो वार लागी नहीं, मैं तो 3 बजे आ ल्यूं रे। न्यू बोली, पहला नहावेगा अक रोटी खागा? न्यू बोल्या, पहला नहाऊंगा। बोल्या, नहा ले। ओ तो बड़ गया बाथरूम में, उसती ठा के फोन अपणी माँ धोरै मिला लिया। Our new बोली, माँ। अक हाँ बेटी। अक अपणे गाम का वो सतबीर फेट्या था जुलाने मंडी में, इसती तेरे जमाई नै, अर मेरे नां के 50 रुपये दे गया। वा उसकी माँ न्यू बोली, वे सतबीर कुण सा? वा बतलांदी बतलांदी बाथरूम के बाहर नै आगी। न्यू बोली, सतबीर किसका था? न्यू बोल्या, बलुए का। अक माँ, बलुए का सतबीर? न्यू बोली, वे बलुआ तो इस गाम में कोई नहीं। मन्नै तो बेबे 70 साल हो लिया, इस गाम में आज ताईं बलुआ नहीं सुण्या। उल्टी ए फेर बाथरूम धोरै आगी। न्यू बोली, कड़ै ही घर बताओ था? अक बिचली गाल में ही। बिचली गाल तो सारे गामां में है। न्यू बोल्या, बिचली गाल में बताओ था। नहाया, रोटी खा ली अर पंखा चला के सो गया। दोनों माँ बेटी सतबीर नै टोंदी हांडी। तो भाई, ये मामले फिट करना कोई हंसी खेल थोड़ा है। वो एक रेल में ऊपरली सीट पर लोट रह्या चादरा ओढ़ के, अर तरली सीट पर दो छोरी बैठी, स्याणी हो री। इब आजकल तो छोरी अपणे फैसले आप करें हैं। वा एक जणी न्यू बोली, बेबे, तेरा रिश्ता हो लिया? न्यू बोली, बेबे, देखा भाली तो घणी ए जगह हो ली, फेर सूत कोन बैठ्या। अक क्यां तै कोन बैठ्या? अक करोड़पति तै ब्याह करूंगी। अक करोड़पति नहीं पाया तो? बोल्या, फेर 50 लाख आला। अक जब 50 लाख आला भी नहीं पाया तो? छोह में आके न्यू बोली, लखपति तै तो जरूर करूंगी। अर वो ऊपर मलंग बैठा हो सुणे, 40,000 का कटड़ा बेच रह्या, नगद ले रह्या। Our one new बोली, बेबे, जब लखपति भी ना थ्याया तो? न्यू बोली, 80,000 आला तो पावेगा। अक बेबे, ना भी पावे, 60 आला। अर वो तळाण मुंह करके न्यू बोल्या, जब या बोली 40 पा जा, जब जगा लियो, नगद ले रह्या हूँ। गाम का कुत्ता तंग आ गया our new सोच्या, बा कुछ नहीं, गामड़ा गुमड़ा चाल चालांगे। अर चलता चलता सीधा रोड पकड़ गया, सोनीपत पहुंच गया अपणा गाम का कालू कुत्ता। अर उड़ै सोनीपत में नहर तै उतरते एक कबरा कुत्ता पा गया। रामा किसनी होई, दोनों नहर पे बैठ गए। भाई, कुण सा गाम का है? अक मैं तो भाई गंगेसर गाम का हूँ। क्यूकर आणा होया? अक भाई, गाम में तो जी उब गया, माछरां का टेम होंदे लाइट कट ज्या है। किसी के बारणे के पंजे मारां तो अगला कूण में लठ धरिया पावे। न्यू सोची शहर में चाल, भीतर की एसी की सीळी नहीं थी, आवगी तो बाहरली ताती नै कौन डाटेगा? अपना काम चला ल्यूं। बोल्या, भाई ठीक करया, आ जा। अर भाई मैं शहर का रहण आळा हूँ, अर भाई शहरां नै ये गाम बदनाम कर रहे हैं, अक शहरां के रहण आळे बड़े स्वार्थी अर मतलबी हैं, आ जा मेरी गेल्यां। ले गया, किते टेंट लाग्या दीख जाओ, तळे के बड़ जा, बढ़िया माल चाटे, कुआं होटल कानी चले जा, सूत बैठ जा तो सान ठेके कानी चले जा, सारा ढाल के ठाठ। डेढ़ महीना हो लिया, न्यू आण दो रे। वो गाम आळा कुत्ता डेढ़ दो महीने पाछे न्यू बोल्या, बा मेरे तो गाम याद आ गया, कुणबा याद आ गया, मैं तो जाऊं। अरे भाई, एक काम करिए, आपां ढब्बी हो गए करड़े, देख भाई कबरे, तू भी कुआं न कुआं गाम में जो चक्कर मारिए। न्यू बोल्या, बा जरूर। वो गाम में आ गया। थोड़े दिन पाछे वो शहर आळे नै सोची, अक हांडिया नै न्यू कह गामां का माहौल बहुत बढ़िया है। वो गाम में आ गया, ऐसा सूत बैठा गाम में, बणी में बड़ते अर जाळ तळे पड़्या वो कालू, अर उसकी मार्या पंजा, "हेलो, ओ my dear." अरे कालू लखाया, न्यू बोल्या, "रे ओ हो, अरे ढब्बी, बड़ा जोटा मार्या भाई, गजब आया भाई, तेरा शान सै भाई।" हूँ, किमे काम था? न्यू बोल्या, "ना भाई, फेटण आया हूँ।" न्यू बोल्या, "बैठ भी।" उड़ै जाळ तळे बैठे, बतळाए, अर फेर न्यू बोल्या, "ले बा चल, तेरा किमे रोटी टूक का प्रबंध करूंगा।" फेर वो गाम आळा न्यू बोल्या, "ले भाई, आड़े बैठे बैठे तो के काम चाले है, चल गाम में बड़ांगे, किमे खाण पीण का तो प्रबंध करणा पड़ेगा।" इब जिसका गेट कै पंजा लावे, मेड़, मेड़, बड्डा गाम था, बिचली गाळ में गपर लगा नै काढ दिए। सांझ होगी, परले कानी कुआ, कुआ के धोरे एक बड्डा ए बड़, उस बड़ के तळे जा बैठे। अर पनघट का टेम होया, ये म्हारी माताएं बहनें पाणी लेण आई। इब तो बड़ा सुख हो रहा है, आदमियां की आधी टेंशन खत्म हो रही है नी। घणखरी टोकणी पंडे फोड़ का हार दी घाट खातर। इनका उड़ै खड़्या बांगड़ बाजी हारदा। वो दो जणियां का पाणी भरण पर घाट लाण पर रोळा हो गया। अर रोळा होंदे होंदे बहुत बड़ी बात होगी। अर एक जणी न्यू बोली, "तू काळे कुत्ते की लुगाई।" अर दूसरी न्यू बोली, "तू कबरे कुत्ते की लुगाई।" कह तो लोट रहे थे, फेर दोनों बैठे हो गए। अर वो शहर आळा कुत्ते धोरे एक किताब कड़े दिए, सदवचन तो थे नहीं, सुणे नहीं थे बेचारे नै। वो शहर आळा कुत्ता न्यू बोल्या, बोल्या, "के कहे?" न्यू बोल्या, "कुछ नहीं कहंदी, अरे खाण पीण नै कुछ नहीं है, इन्हें बातां सारे दिन टूट रही।"